हिंद, राम राम, सत श्री अकाल। देसी बूढ़ा, देसी चैनल, देसी बात। साथियो, आज मैं आपने इसे लापरवाह माँ बापां की और भाई जो ये म्हारे आजकल ये भाई जेन जी बोलो हो, जवान बालक, उनके बगैर संस्कारां के वो नशे में चले जा हैं। भाई सोशल मीडिया पे एक यो मैं बार बार कहा करूँ हूँ, एक भाई गाम की छोरी बुआ बाण बेटी होया करे है, वह कदे बहू नहीं बन सकती, वह कदे गर्लफ्रेंड नहीं बन सकती। लेकिन बहुत से बालक नहीं मानते और उनकी फिर कैसे जिंदगी बर्बाद होवे। तो न्यू ए एक लड़का गाम का ने एक छोरी संपर्क में ले ली, उससे बातचीत करण लग गया। भाई एक आधी वो फोटू फाटू तार गया उसके। एक और छोरा था गाम में का, उसका साथी, उसने उस ताईं वो फोटू फाटू दिखाए, अक देख, मेरे तो लव मैरिज करने की कह है। लेकिन उस छोरे ने उस ताईं कही भी, गाम का काम है भाई, के राखी हो जाएगा, इन फोटुआं डिलीट करके अर उस छोरी ने भूल जा, इसी सी बातां में नाश हो जाया करे। लेकिन वो नहीं मान्या, ना उसने डिलीट करे। फिर उस ताईं बताई, बोला, भाई हम तो तैयारी कर रखी है, कदे भी जाकर लव मैरिज कर लेंगे। तो उसने उसका भाई ताईं बता दी। उसका भाई ने के करया, तीन बालक और अर एक वो, और वो उसका दोस्त बने रहा था। उसने न्यू भी शक था कि भाई इसका भाई ने तेरा बारे में या और गाम कने किसी ने बेरा कोनी। वो फोन करके ने बुला लिया, अक भाई आ जा, पार्टी करांगे, तू म्हारा खेत में आ जा। तो छोरा चल्या गया, क्योंकि वो तो आंधा हो रहा था। ये तो म्हारे नादान बालक सैं, वो इस किस्म की बातां में आंधे हो जाए हैं और फिर उनके के नतीजे हों। तो वह नशे पते करण लाग गए, खाया पी करण लाग गए, नशे हो गए अच्छे। उस भाई ने नशा कम कर रखा था कि उसका दर्द था, तो पहले तो प्लान बना रहा था। तो उसने एक वो डंडा ल्या रहा था, पहले साइड में गेर रखा था, वो ल्या कर डंडा उसका लाग गया मारण। लेकिन वो छोरा उससे ठाडा पड़ा था, उसका नहीं काबू में आया। तो दूसरा ने, वो जो और थे उसकी गेल दो, उनने उसके हाथ पकड़ लिए, कौली भर ली, यानी कि वो पकड़ के न पिटवा दिया। वो दूर खड़ा रहा, जो दोनों साथी था, जो शकुनी का काम कर रहा था, वो मार के गेर आए आगे। पता लागना था ही। सांझ के छोरा घरां नहीं आया, टोह पड़ी, तड़के का बूझा ताजी करी। वो छोरा भी बूझ्या रै, न्यू न्यू भाई म्हारा। बोल्या, मन्ने तो बेरा कोनी, मन्ने तो दो दिन हो गए इससे फेटे, कित गया। तो भाई वह तगाजे में उस लाश ने भी नजदीक के गेर आई। तड़के उड़े देख्या तो एक कुत्ता बड़या पाया, वो खेत आला गया जब उसका शक हो गया, अक भाई कोई जिनावर जिनावर मर रहा है, के रासा है, कुत्ता का तो लाल मुंह हो रहा है। भीतर ने बड़ के देख्या, वा लाश दिखी, पहचान लिया फलाना का छोरा है। फोन करया, बोल्या, भाई थारा छोरा तो न्यू न्यू आड़े मार के गेर रख्या है। वो आए भाज लूज के, थाना में फोन कर दिया, पुलिस आ गई, अपनी सारी कार्रवाई पूरी करी। भाई ये फिंगरप्रिंट आले और ये के के बोल्या करे, भाई मन्ने तो बेरा कोनी। वो सारा काम करके ने लाश ने अस्पताल में ले गए, उसका पोस्टमार्टम हो गया। फिर उन्होंने अपनी कार्रवाई शुरू करी। घर के पूछे, अक भाई थारा किसे तै बैर हो? बोल्या, जी कोई बैर नहीं, यो तो नया छोरा था, कोई हो नहीं म्हारा किसे तै कोई बैर द्वेष ना। तो फिर उसकी वो फोन में वो खंगाल्या, तो आखिरी फोन उस छोरे का पाया था जो शकुनी था बीच में, जिसने यो नाश करवाया था। पुलिस ने वो छोरा ठाया, बोल्या, जी मन्ने नहीं बेरा, मेरी तो ऊँ बात हुई थी, बस न्यू पूछी थी, भाई तू कित जा रहा है? वो बोल्या, मैं बाहर जा रहा हूँ। जब वो पुलिस ने लिया रिमांड पर, उनकी कार्रवाई शुरू हुई, तो उसने सारी बात उगल दी। ये जो ये काल हमें परसों हिसार थे, या पुलिस में उस पर या तो कोई राजनीतिक दबाव है जो छोरे की हत्या कर रखी है जीवन की, कुंडू की, राजनीतिक प्रेशर है, नहीं तो पुलिस तो जमीन में तै काढ ल्यावै, इन धोरै सारी बात हो है। और राजनीतिक प्रेशर में भाई उस पर वो ढिलाई बरत रहे हैं। तो उसने फिर वो सच्चाई बता दी, अक जी न्यू न्यू बात हुई थी। वो तीनों ठा लिए, तीनों बराबर के दोषी थे, के जिसने वो उसके हाथ पकड़े, पां पकड़े, लात मारा था, वो भी बराबर के दोषी हो गए। और 120 भी भाई, तो ये धारा बदल दी, बताओ, पहले 120 भी हुआ थी साजिश की, उसमें वो भी पकड़ लिया, चारों के चारों गिरफ्तार करके, मजिस्ट्रेट के करके पेश, रिमांड ले लिया और वो डंडा भी टोह लिया और सारी बात उनकी करवा कर वो जेल में भेज दिए। तो पहले तो मेरी लाडो तमने समझाऊं हूँ, मैं कद का रोण लाग रहा हूँ तमने। मेरी लाडो, गाम का गाम में भाई काके भतीजे होया करें, बंदड़े नहीं होया करते। अर भाई मैं तमने भी समझाऊं, इब एक बात बताओ, उस छोरी ने को बुझणिया हो, उसकी इज्जत खिंडगी कि वा बात फूटगी, अक भाई न्यू छोरे के साथ इसका चक्कर था, बाप की बेइज्जती होगी। और वो सग्या भाई जेल में गया और दोयां ने और ले गया, यानी कि उस छोरी ने और उस छोरे ने, तीन घरां के चिराग छीन लिए। सजा बनेगी, वो आईओ न्यू कहता सजा बनेगी जी, सबूत सारे हो रहे हैं, उम्र कैद में भी जा सके हैं, क्योंकि भाई आदमी की जान जा रही है, कोई छोटा मोटा केस नहीं है। एक ले होण लाग गया आजकल। तो मेरे लाडले, नशे भी ना करया करो, जो इस किस्म आली तम ये पार्टी पुर्टी करो ना, इसमें भी थारा नशे हो जाए, कोई किरा किसी बात कह दे, इसने भाई तेरी बाबत न्यू कही थी, यो भाई तेरी बेबे ने न्यू कहा था, उसमें भाई उस टाइम तुमने सुध होती नहीं और गलत कदम ठा दो हो। किसी की भाई जान चली जा है, भाई जो ये करणिए हैं वो जेल में चले जा हैं, न्यू सोचदे कोनी अक भाई थारा बाद में फिर थारे माँ बापां की के जिंदगी बीतेगी, वो थारे केस लड़ेंगे, किरा कितने खर्चे लाग जाएंगे और आखिर में फिर भी सजा मिलेगी। अगर आड़ै तै बरी हो भी गए, मान लो कोई परसेंट, 1-2 परसेंट, तो ऊपर आला भी देखण लाग रहा है, वो तुमने नहीं बख्शेगा, वो अपनी सजा अलग से देगा, जो थारी कोर्ट की सजा मिलेगी उससे। तो मेरे लाडले, मैं बार बार समझाऊं तुमने, एक तो ये पार्टी पुर्टी छोड़ दो, ये जो इस किस्म आले बालक हो ना, वो ये चारू के चारू बालक उसके बताए, 20 साल तै नीचे के, और मरणिया भी 20 साल तै का नीचे का बताया। वो भी मेरे ख्याल में तो फर्स्ट ईयर में पढ़दा बताओ तो एक सेकंड ईयर में कहते, यानी कि 20 साल के लगभग के है, कोई 20 का हो रहा होगा, कोई नीचे का। के उम्र थी, के खेले खाए, के उनने दुनिया देखी, के माँ बापां ताईं सुख दिया। उस छोरी ने अगर वो गलत कदम नहीं उठांदी, इब उसका वो जब वो जेल में तै आवैंगे कदे, उड़े तो गलत बालकां से संपर्क होंगे, वो भी आवारागर्दी में आवैंगे, एक किस्म के बदमाश बन जाएंगे। अपना भाई खोया, माँ का जाया। और भाई आजकल छोरियां का तोड़ा है ब्याह तो उसका हो जाएगा, लेकिन जो बट्टा लाग गया, जो दाग लाग गया, जो माँ बापां ने दुख होया है, बेइज्जती सहन करेंगे, गाम में नहीं लिकड़ सकते। और एक दूसरे का छोरा मरवा दिया। बार बार कहने लाग रहा, किसे छोरे की हिम्मत नहीं, औरत जब तक सहमति नहीं करेगी, कोई से भी आदमी की या छोरे की हिम्मत नहीं, किसी औरत ने गलत भी बोल पड़े। तो मेरी लाडो, तम भी समझा करो, थारे कारण ये कुकर्म होने लाग रहे हैं। एक एकलौता छोरा की तुमने जान ले ली, उनका घर उजड़वा दिया, उसका भी तुमने श्राप मिलेगा। गाम का गाम में बंदड़े टोहो तुम, शर्म आनी चाहिए। काके भाई भतीजे होया करें। तो मेरे लाडलियो, मैं तमने समझांदा रहूंगा, तमने जो कमेंट करने हैं करें जाओ। और भाई मैं बार बार कहूँ हूँ, लव मैरिज कर ल्यो, लेकिन गाम गुआंढ गोत्र ना बकस दिया करो, अपने माँ बापां की सहमति ले लिया करो। लव मैरिज बढ़िया है अगर माँ बापां की सहमति से करोगे और यो गाम गुआंढ गोत्र नहीं करोगे तो आजकल इतने खर्चे आवे हैं भाई, माड़ा तो माड़ा 10-15 लाख में तो घाट कोनी होवे, चाहे छोरे की तरफ तै हो, चाहे छोरी की तरफ तै हो। लेकिन जो म्हारे ये रीति रिवाज सैं, संस्कार सैं, उनका उसमें रहा करो। उसके बाहर जाओगे तो भाई थारा भी यो अंजाम होगा, को मारा जागा, को जेल में चला जागा, पाछे माँ बापां की बेइज्जती होगी और उस छोरी के ऊपर उंगली उठे जाएगी, जुणसी गाल में लिकड़ेगी, उस समय न्यू कहेंगे, "रे छोरी ने करवाया वो नाश रै, या हवा फलाने की छोरी।" ब्याह हो जाएगा, वा थारी बात आगे भी जाएगी। कदे न्यू मानती होगा, आगे नहीं बेरा पटेगा, बेशक छुपा लियो, लेकिन कोई न कोई आजकल ये फोनां के ऐसे साधन हो रहे हैं, वा सासरे में भी बताई जाएगी। जब ब्याह हो जाएगा तो सासरे में भी थारा सुखी जीवन नहीं बीतेगा, क्योंकि उस टाइम जब वो थारा आदमी ने बेरा पटेगा तो तमने नफरत की नजरां ते देखेगा, अक भैया इतनी गलत थी और इसने यो इतना गलत काम करया है, तो तेरा घर या कड़े बसावेगी। असल तो थारा लात मार देगा, और अगर तमने राखे भी गा तो जिंदगी भर तम काणुंडी रहोगी, दबुआर रहोगी, उस तै कदे आँख मिला के बात नहीं कर सकोगी। तो मेरी लाडो, इसे काम करया करो, जो तमने ब्याह में पति परमेश्वर मिले है, जीवन साथी मिले है, वो थारी बातां पे, तो थारे ते वो प्यार ते जिंदगी बितावेगा भाई, तमने राणी बना के राखेगा, थारी हर कामना पूरी करेगा, अगर तम ठीक रहोगी तो। अगर तमने गलत करया तो ये हाल थारा हो जाएगा। इसलिए मेरे लाडले और मेरे लाडो बेटियो, मैं तमने एक बार फिर समझाऊं हूँ, इसा गलत काम कदे भी ना करियो जिसमें किसी की जान जा, किसी की इज्जत जा, किसी के बालक जेल में जा। और फिर ऊपर वाला देखण लाग रहा है, सारयां ने सजा दे देगा। इसलिए मेरी बात पर अमल कर लियो। और साथियों, आप भी बताइयो, वो बालक, उनकी सजा ज़्यादा होनी चाहिए, थोड़ी होनी चाहिए, अक उनकी फांसी होनी चाहिए। और जो वो बिचौला है, जिसने सुकनी का रोल करया है, उसकी के सजा होनी चाहिए? उसने यो ठीक करया है, गलत करया है? अगर वो बतावे है, बताई तो उसकी जान चली गई, नहीं बतावे तो वो छोरा छोरी गाम में तै भाज जाए। खोट होना था तो उसके भी बताइयो, उसने यो गलत करया है या ठीक करया है, या उसने के करना चाहिए था। तो साथियों, कर दियो शेयर, मिलांगे अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।